अस्सलाम वालेकुम, मैं हूं उस्मान बट। आप देख रहे हैं उर्दू पॉइंट। नाज़रीन, पाकिस्तान में रमज़ानुल मुबारक का चांद देखने के लिए जोनल रवैयत हलाल कमेटी का इजलास शुरू हो चुका है और दूसरी तरफ मरकजी रवैयत हलाल कमेटी का इजलास भी शुरू हो चुका है। मैं इस वक्त जोनल रवैयत हलाल कमेटी के इजलास में मौजूद हूँ, जहाँ पे तमाम अकादमी फिक्र के उलमा कराम आए हैं। इस सैटेलाइट की मदद से चांद देखने के लिए कोशिश की जा रही है। महकमा मौसमियात की टीम भी मौजूद है और तमाम अकादमी फिक्र के उलमा कराम की टीम भी मौजूद है। पाकिस्तान में कल रोज़ा होगा या नहीं होगा, और इस हवाले से आपको हम आगाह करें कि पाकिस्तान में रमज़ानुल मुबारक का चांद देखने के लिए जो जोनल रवैयत हलाल कमेटी का इजलास है लाहौर में जो हो रहा है, वो हम आपको बराह रास्त दिखा रहे हैं। इसी तरह मरकजी रवैयत हलाल कमेटी का इजलास पेशावर में हो रहा है, और जो दीगर जोनल रवैयत हलाल कमेटियाँ हैं इस्लामाबाद में आती हैं और कराची में, वहाँ भी इजलास जारी है। लाहौर में जो इस वक्त इजलास हुआ है, जिसके लिए चांद देखा जा रहा है और शहादतें भी हासिल की जा रही हैं, शहादतों के लिए भी राब्ते किए जा रहे हैं। अभी शहादतें तो कोई मसूल नहीं हुई, लेकिन क्या सूरत हाल है पाकिस्तान में? कल रमज़ानुल मुबारक का पहला रोज़ा होगा या नहीं होगा? आज रात तरावियाँ होंगी या आज रात सहरी के लिए लोग उठेंगे, रमज़ान का रोज़ा रखने के लिए उठेंगे या नहीं उठेंगे? इस हवाले से, रमज़ान की अनाउंसमेंट के हवाले से यहाँ पे जो उलमा कराम मौजूद हैं, तो इनसे भी पूछेंगे। पहले हम महकमा मौसमियत की तरफ चलते हैं। रीजनल डायरेक्टर हमारे साथ मौजूद हैं मेट्रोलॉजिस्ट डिपार्टमेंट से, अब्दुल अजीज साहब। तो सर, कैसे हैं आप? ठीक ठाक हैं? जी जी बिल्कुल ठीक ठाक। बताइएगा क्या सूरत हाल है? सूरज अब गरूब हो चुका है, अगर हम दिखा सकें, और इस वक्त की क्या सूरत हाल है चांद नजर आने की, और चांद की इस वक्त एज कितनी है? जी आज लाहौर में कोई पार्टली क्लाउडी वेदर है तो चांस 50-50 चांस है यहाँ चांद नजर आने के। पैरामीटर से हट के बात कर रहा हूँ, मौसम के लिहाज से पार्टली क्लाउडी वेदर है इस वजह से। तो जो एस्ट्रोनॉमिकल पैरामीटर हैं, अगर हम उनकी बात करें तो उस लिहाज से आज चांद मुल्क के बाद हिस्सों में चांद नजर आने के काफी चांसेस हैं। एस्ट्रोनॉमिकल पैरामीटर में अगर हम बात करें कि चांद की ड्यूरेशन की, तो वो इस टाइम अगर हम लाहौर की बात करें तो वो 58 मिनट है, जबकि चांद नज़र आने के लिए 40 मिनट से ऊपर होना चाहिए। तो ये जो कंडीशन हैं ये फेवरेबल हैं। और चांद की जो उम्र है वो आज गरूब आफ्ताब के टाइम तक वो 25 घंटे से ज़्यादा है। लेकिन ये है कि जो आइडियल कंडीशन है जिसमें फेवरेबल कंडीशन होती है चांद नज़र आने के लिए, वो 28 घंटे से ज़्यादा होना चाहिए। ये एक पैरामीटर है जिससे हम कह सकते हैं कि जो चांद के नज़र आने के चांसेस हैं वो थोड़े से कम हो जाते हैं। सर बताइएगा, आप बता रहे हैं मौसम अबरआलूद है, क्या लाहौर का ही मौसम अबरआलूद है या बाकी शहरों का भी ऐसा है? और शहादतें तो गलबन तमाम शहरों से और तमाम सूबों से ली जाएंगी। जी बिल्कुल। आज जो मुल्क भर का वेदर है उसमें ये है कि पंजाब और सिंध बलूचिस्तान में पार्टली क्लाउडी वेदर है, जबकि केपीके और जीबी में इस टाइम क्लियर वेदर तकरीबन, और वहाँ चांद आसानी से देखा जा सकता है। तो एग्जैक्ट टाइम क्या है जब आपने अनाउंसमेंट करनी होती है कि इस टाइम तक चांद देखा जाएगा? अगर ना नजर आए, शहादतें मसूल ना हुई, तो फिर ये कल रोजा नहीं होगा। ये अगर हम लाहौर की बात करें तो लाहौर में जो मून सेट का टाइम है वो 6 बजकर 52 मिनट है। तो 6 बजकर 52 मिनट तक तो हमें चांद का वेट करना पड़ेगा, क्योंकि ये उसके गरूब का टाइम है। जबकि जो आखिरी टाइम है वो मुल्क भर में वो जीवानी का है, वो 7 बजकर तकरीबन 48 मिनट है। बहुत शुक्रिया जी। जी अल्लाह। तो नाज़रीन, हमने जान ली कि एक टाइम लिमिट के इतने 6:52 तक अगर चांद नजर आ गया तो ये इजलास भी मुकम्मल हो जाएगा और कल रोजे के हवाले से अनाउंस हो जाएगा। अभी ये देखा जा रहा है, आपको दिखा दें जरा। यहाँ पे मौजूद हैं, ये लाहौर की काफ़ी ऊंची इमारत है जहाँ पे मौजूद हैं, जहाँ पे एक तरफ महकमा मौसमियात की टीम मौजूद है। इनसे हमने मौसमियात के हवाले से जाना कि आज का वेदर कैसा है, चांद नजर आने के कितने इम्कान हैं। बाकी उलमा कराम से भी हम बातचीत कर लेते हैं, जो उलमा कराम यहाँ पे आए हुए हैं। इनसे पूछ लेते हैं कि वो इस बारे में क्या कहते हैं, क्योंकि अभी सब लोग मसरूफ़ हैं और इनको शहादतें मसूल हो रही हैं कि नहीं हो रही। क्योंकि हतमी ऐलान है मरकजी रवैयत हलाल कमेटी की तरफ से होता है। चेयरमैन अब्दुल खबीर आज़ाद साहब करेंगे मरकजी रवैयत हलाल कमेटी के, वो बताएंगे कि पाकिस्तान में कल रोज़ा होगा या नहीं होगा। इस वक्त जो आप देख रहे हैं, ये चांद देखा जा रहा है और गरूब आफ्ताब का वक्त हुआ चाहता है। सूरज जो है वो अब डिसअपेयर हो चुका है, लेकिन शायद कहीं मौजूद है, जिस वजह से भी रोशनी है। तो जब सूरज मुकम्मल गरूब हो जाएगा, अंधेरा छा जाएगा, और उसके बाद 6:52 पे बताया जा रहा है, मतलब कि 5:52 तो एक गरूब आफ्ताब का टाइम है लाहौर शहर में आज, 5:52। और उसके बाद 1 घंटे तक जो है ना, ये टाइम ड्यूरेशन होगी कि 1 घंटे तक मजीद चांद देखने के हवाले से इजलास यूं ही चलता रहेगा। उलमा कराम से कुछ हम बातचीत कर लें और उनसे पूछते हैं कि इस बारे में क्या कहते हैं।
کہ شہادتوں کے حوالے سے شہادتیں کہاں سے موصول ہو رہی ہیں یا نہیں موصول ہو رہی ہیں. تو السلام علیکم جی، کیسے ہیں آپ؟ ٹھیک ہے. جی اللہ کا شکر الحمد بتائیے گا سر، کیا صورتحال ہے؟ چاند دیکھ رہے ہیں، چاند نظر آ رہا ہے اس میں للہ. یا جی ابھی تو دیکھنے کا آغاز کیا گیا ہے اور اس وقت لاہور میں مطلب بھی صحیح صاف نہیں ہے، جی ابر الود ہے؟ ابر آلود ہے، لیکن بہرحال آج انشاءاللہ پاکستان میں چاند نظر آنے کا واضح امکان ہے، کیونکہ چاند کی ایج بھی تقریباً 25 آر کے قریب ہو چکی ہے، اور اس کے ساتھ ساتھ اس کی جو بلندی ہے، ارتفاع ہے، وہ بھی 29 درجے کے قریب ہے. مطلب چانسز زیادہ ہے کہ پاکستان انشاءاللہ میں انشاءاللہ رمضان ہوگا. جی انشاءاللہ پاکستان میں مختلف مواقع پر، مختلف مقامات پر انشاءاللہ چاند کی رؤیت آج کافی حد تک اس کا امکان ہے، تو انشاءاللہ آج چاند نظر آ جائے گا اور انشاءاللہ کل یکم رمضان ہوگا. ٹھیک ہے، حتمی اعلان تو مرکزی تربیت کمیٹی کریں گے. بہت شکریہ. آپ کو مزید دکھائیں کہ جو یہاں پہ علماء کرام چاند دیکھنے میں مصروف ہے، ہم مزید بھی ان سے جان لیتے ہیں. سر السلام علیکم جی، کیسے ہیں آپ؟ ٹھیک ہیں وعلیکم السلام ورحمۃ اللہ. الحمدللہ ٹھیک ہوں. جناب؟ بتائیے گا شہادتیں موصول ہو رہی ہیں یا چیک کر رہے ہیں، رابطے کر رہے ہیں رمضان کے چاند کے ابھی بارے تو ابھی تو صرف ٹرائی ہو رہی ہے، کیونکہ سورج جب پورا غروب ہو جائے گا تو پھر چاند کے نظر آنے کے امکانات ہیں. لاہور کا مسئلہ تو ابھی ابر آلود ہے، لیکن پورے پنجاب اور کشمیر کی شہادتیں ہمیں موصول ہوں گی، اور اس کے علاوہ جو باقی تمام زونل مقامات جو ہیں وہاں کمیٹیاں ہر صوبے میں بیٹھی ہوئی ہیں. مرکزی کمیٹی جو ہے وہ آج پشاور میں ہے. پشاور مرکزی کمیٹی کا اجلاس پشاور میں ہو رہا ہے، تو اصل چاند کی رویت کا اعلان تو مرکزی کمیٹی کرے گی. ہم تو صرف یہ بتائیں گے کہ جب تک رویت کا ٹائم ہے پنجاب میں، کشمیر میں، وہ ٹائم ہم ادھر رہیں گے، اور جب ٹائم ختم ہو جائے گا تو یہ بتائیں گے کہ ہمیں کوئی شہادت ملی ہے یا نہیں ملی، اور وہ شہادت فارورڈ کر دی جائے گی مرکزی رویت ہلال کمیٹی کو. سر 25 گھنٹے اگر چاند ہو جاتا ہے تو پھر اس کا مطلب تو ہے نا کہ رمضان ہو سکتا ہے. آپ جو بتا رہے ہیں ٹیکنیکل ہاں جی، محکمہ موسمیات ایک دن اوپر ہو گیا، مطلب ایک دن کا چاند ہو چکا ہے، 24 گھنٹے کے بعد ایک دن کا ہوگا. بسا اوقات ایسا ہوتا ہے کہ چاند کی عمر زیادہ ہوتی ہے لیکن اس کا زاویہ جو ہے وہ مناسب نہیں ہوتا. بسا اوقات 36 گھنٹے عمر ہونے کے باوجود بھی چاند نظر نہیں بھی آتا، اور بسا اوقات 21-22 گھنٹے عمر ہوتی ہے اور اس کا زاویہ مناسب ہوتا ہے تو چاند نظر آ جاتا ہے. ٹھیک ہے، تو ابھی کب تک آپ انتظار کریں گے اور کہاں کہاں پہ رابطے کر رہے ہیں آپ؟ ابھی پورے پنجاب میں ہمارے لوگ بیٹھے ہوئے ہیں. محکمہ موسمیات والوں کے تقریباً 25 کے قریب پوائنٹس ہیں، وہاں وہ بھی ہیں، اور یہ کشمیر اور پنجاب، اس کو ہم دیکھ رہے ہیں. تو جہاں سے بھی ہمیں کوئی شہادت ملے گی اس کی تصدیق کر کے تو پھر یہ شہادت جو ہے ہم مرکز کی طرف، یعنی مرکزی رویت ہلال کمیٹی کی طرف فارورڈ کر دیں. بہت شکریہ جی. اس وقت ناظرین آپ دیکھ سکتے ہیں کہ علامہ قاری رمضان سیالوی صاحب موجود ہیں، جو کہ یہاں پہ رمضان کا چاند دیکھنے کے لیے تھریڈ الرٹ سے دیکھ رہے ہیں. اور یہ داتا علی حجویری دربار کی جو مسجد ہے اس کے امام بھی ہیں، وہاں پہ نماز تراویح بھی پڑھاتے ہیں اور نماز بھی پڑھاتے ہیں. تو اس وقت ہم آپ کو دکھا رہے ہیں کہ علامہ قاری رمضان سیالوی صاحب جو کہ اس وقت رمضان المبارک کا چاند دیکھنے کے لیے اس زونل ربیت ہلال کمیٹی کے اجلاس میں شرکت کرنے کے پہنچے ہیں. ہم ان سے بھی جان لیتے ہیں اس بارے میں کہ وہ اس بارے میں اگر بات کرتے ہیں تو آپ اس وقت دیکھ سکتے ہیں کہ یہاں پہ جو چاند دیکھنے کے لیے جو چل رہا ہے اجلاس آپ کے سامنے. علامہ قاری رمضان سیالوی صاحب، سر کیسے ہیں؟ ٹھیک ہیں جی میں ٹھیک ہوں. سر. آپ کے حوالے سے کیا کہنا چاہیں گے کہ کتنے امکانات لگ رہے ہیں رمضان المبارک کا چاند نظر آنے کے، اور رابطے کر رہے ہیں شہادتوں کے حوالے سے؟ جی آبزرویٹری رپورٹس کے مطابق تو بہت زیادہ چانس ہیں، لیکن شہادات کا ابھی تو ظاہر ہے کوئی ایسا سلسلہ نہیں ہے، تھوڑا وقت کے بعد ہی ہوگا. اور آپ کو پتہ ہے کہ یہاں پیٹرن یہ ہے کہ لاہور کی سطح پر بھی جو ہمارا پروونشل اجلاس ہوتا ہے ہم اس کی حتمی سمری وفاق میں بھجواتے ہیں، اور ہمارے جو چیئرمین علامہ سید عبدالخبیر آزاد صاحب حتمی اعلان وہی کرتے ہیں. تو آپ کی طرح ہم بھی ویٹ میں ہیں، انتظار میں ہیں. سر یہ بتائے گا، کیونکہ آپ داتا علی حجویری دربار میں نماز امامت بھی کراتے ہیں اور نماز تراویح بھی پڑھاتے ہیں، تو اس بار بھی آپ نماز تراویح پڑھائیں گے؟ اور کیا اس بار ہوگی، کیونکہ وہاں پہ تعمیراتی کام بھی چل رہا ہے داتا دربار میں؟ جی تعمیراتی کام آؤٹ سائڈ چل رہا ہے، دربار شریف کے فرنٹ پہ چل رہا ہے. دربار شریف کھلا ہے، مسجد اپنے معمول کے مطابق سارے کام ہو رہے ہیں، تو انشاءاللہ تمام معمولات
इस पूरी कंस्ट्रक्शन के बावजूद उसी तरह चल रहे हैं, तो इंशाल्लाह उसी तरह अपने मामूल में तरावी भी होगी और अल्लाह के करम से मैं पिछले सालों की तरह इस दफ़ा भी शहादत हासिल करूँगा इंशाल्लाह। हम पूरे तैयारी है और सब अपने जितने हमारे अहले पाकिस्तान हैं सबके लिए बहुत दुआ भी है, सबको दावत भी है, सबको दुआ भी है, सबके लिए शुक्रिया। अच्छा, एक और चीज बता दें कि वहाँ पे अफ्तारी का एहतमाम भी होता था, तो अफ्तारी का एहतमाम भी वैसे ही होता उसी रहेगा? तरह ही होगा, तमाम चीज़ें उसी तरह माशाल्लाह हमारे एडमिनिस्ट्रेटर साहब, सेक्रेटरी साहब, डीजी साहब, हमारे जितने वो तमाम चीज़ें उसी स्पिरिट के साथ बिल्कुल उसी तरह इंशाल्लाह तमाम महकमे ने ज़ायरीन की फैसिलिटेशन पहले से बेहतर करने के लिए पूरा एहतमाम किया हुआ है। बहुत शुक्रिया जी। तो नाज़रीन, दाता अली हिजवी दरबार में इस बार भी नमाज तरावी का एहतमाम भी होगा, तमाम नमाजें भी जिस तरह मामूल के मुताबिक पढ़ाई जा रही हैं, और वहाँ पे सहर अफ्तार का एहतमाम भी किया जाएगा। इस वक्त हमारे साथ मौजूद थे अल्लामा कारी रमज़ान सैलवी साहब, जो कि दाता अली हिजवी दरबार की मस्जिद के इमाम भी हैं, और वहाँ पे नमाज तरावी भी हर साल पढ़ाते हैं। पिछले कोई 12-15 सालों से गालबन वो नमाज तरावी का एहतमाम कर रहे हैं, और इस बार भी उनका ये कहना है कि ऐसे ही जैसे मामूल के मुताबिक एहतमाम होता था, इस बार भी एहतमाम होगा, और रमज़ान का चांद देखने के हवाले से हम आपको मज़ीद दोबारा आके आगाह करेंगे। अब तक की जो ताज़ा तरीन सूरत हाल थी उससे आपको आगाह किया। देखते रहें उर्दू पॉइंट। हमें दीजिएगा इजाज़त। अल्लाह हाफिज़।